वोट चोर के शोर से पूरा बिहार गूंज उठल रहा, लेकिन एनडीए तुरंत जौन बा वोट चोर के मुद्दवे जौन बा पलट दिलक। आजकल अपना बिहार में जमाबंदी एगो रैली शुरू हो गल बा, जौन हरेक पंचायत स्तर पे कैंप के बहाने लागता। आ पूरा जनता वो खेत के जमाबंदी में हेरा गल बिया। सोचत या जे हम जमाबंदी ना भरेम, कागज ना दिखाएम तो हमार खेतवा सरकार हथिया ली। सरकार तहार रत्ती भर 1 इंच खेत कहीं ना ले पाई। खाली वोट चोरी के जौन शोर उठल रहा अपना बिहार में, ओकरा के शांत करे खातिर, हे लोग के दिमाग से निकाले खातिर एनडीए के सोचा समझा प्लानिंग हो। आए समय पूरा बिहार में खाली जमाबंदी के मुद्दवे चलता। लोग सोचिए नहीं खेपावत राजनीति के बारे में। तो भाई लोग यह विषय पे का सोचता रहो, कमेंट करके अपन राय जरूर दी हो। तो बोलो बिहार की जय।